PMC जी एंट्री टेस्ट में नवाब वली मोहम्मद वासी शागिर्द जे रोल नंबर ते पंजाब जे शागिर्द खे पास करण खिलाफ़ शागिर्द पारां वालिद समेत एहतिजाज कयो वियो। शागिर्द मेहरान चांडो वालिद लियाकत अली चांडो सां गॾु नवाब वली मोहम्मद प्रेस क्लब में एहतिजाज कंदे चयो त पाकिस्तान मेडिकल काउंसिल जे 29 नवंबर ते थियल एंट्री टेस्ट में रोल नंबर 56000847 ते हू 158 मार्कूं खणी पास थियो, पर जॾहिं लिस्ट जारी कई वई त पंजाब जे शागिर्द तहरीम अनवर खे साॻे रोल नंबर ते पास ॾेखारे उन लिस्ट में हिन खे फेल ॾेखारियो वियो, जेका सरासर नाइंसाफ़ी आहे। नाइंसाफ़ी कई वई आहे। जेको मुंहिंजो रोल नंबर 560007 जे पंजाब प्रोविंस जे तहरीम अनवर नाले खे ॾिनो वियो आहे ऐं मुंहिंजूं मार्कूं 158 आहिनि, उहो उनखे ॾेई करे पास कयो वियो आहे। असां सिंध जे शागिर्दनि सां इंसाफ़ कयो वञे ऐं असांखे अॼु ताईं इहा ख़बर न आहे त असां सिलेक्शन थी सघूं था या न, ऐं असांखे पंहिंजो हक़ ॾिनो वञे ऐं असां सां इंसाफ़ कयो वञे। शागिर्द वालिद लियाकत चांडो चयो त उन्हनि पंहिंजे औलाद खे तकलीफ़ूं ॾेई पढ़ायो आहे, पर संदन हक़ ते धाड़ो हणी खेनि मायूस करण जी कोशिशि कई वई आहे। हुननि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो त इंक्वायरी कराए साणनि इंसाफ़ कयो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।